जोहार मैं सूरज राव और रौरे मन देखाती जोहार डुआस। आज क्रांति ब्लॉकर आनंदपुर चाय बागान में श्री ब्लू चिक बड़ाई जे ट्राइबल मंत्री है उकर हाथ द्वारा कुमाटी हॉल कर उद्घाटन करल गया। जे आज यहाँ जे श्री ब्लू चिक बड़ाई कुमाटी हॉल कर जे उद्घाटन करलक तो उकर से दो चार बात जाने कर कोशिश करब और वहाँ कर जे प्रतिनिधि मन है उमन से भी दो एक तो बात जाने कर कोशिश करब। तो रौरे मन बना देखो, सबसे पहले मैं आज हमरे मन कर माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के मोर पर से और आदिवासी समाज कर पर से मैं जोहर एवं अभिनंदन जनात हो कि आज आज ओकर उद्योग से आदिवासी समाज कर विकास कर लेगिन, आदिवासी समाज के आगे लेगे कर लेगिन। एक ठो ट्राइबल डिपार्टमेंट एक ठो कर दे जे ट्राइबल डिपार्टमेंट कर द्वारा आज हमरे मन कर आनंदपुर चाय बागान में एक ठो कम्युनिटी हॉल आज बनाल जाए है और से कम्युनिटी हॉल कर उत्पादन आज यहाँ हमरे मन कर ली। साथ साथ में यहाँ एक ठो ब्रिज जे कोई भी अनुष्ठान हॉल से कम आधा किलोमीटर दूर में गाड़ी राख के आवे पड़े, माने वो ब्रिज बामफ्रंट जमाना से वह हालत में है तो से ब्रिज कर भी मन का दाबी रहे और से ब्रिज भी हमरे ऑलरेडी सेंक्शन कर दे और टेंडर हो गया, हाल में ही वर्क ऑर्डर भी दे देवी। तो आज यहाँ कर दाबी हमरे मन कर दो दाबी होलक और एक दाबी रहे भगवान वीर बिरसा मुंडा कर स्टैचू से के भी रोरे मन देख ली रास्ता के सामने में हमरे कर ट्राइबल डिपार्टमेंट से हमरे मन कर माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी का निर्देश से आज बिरसा मुंडा कर स्टैचू भी हमरे मन यहाँ दे। तो ये सबसे बड़े पावना है कि हमरे मन कर आदिवासी समाज कर कि आज हमरे के मुख्यमंत्री कर निर्देश से आज यहाँ community hall bridge Birsa Munda कर स्टैचू भी हमरे मन पास होले और आने वाला दिन भी हमरे मन का सरकार के जो चिंता भावना है आदिवासी समाज कर लेके कि हर बागान में कम्युनिटी हॉल हो, हर बागान में आदिवासी समस्या जो पानी है, लाइट है, रास्ता है, ये सब समस्या हमरे कर ट्राइबल डिपार्टमेंट से आस्ते आस्ते करके करे कर कोशिश कर लगी। तो आज हमरे कर विशेषकर आज मैं कहे चाहन कि आदिवासी समाज के कहे चाहन कि आज हमरे कर पहला मुख्यमंत्री है कि जे सच में आदिवासी के दिल से प्यार कर, दिल से प्यार करल कही के तो आज पश्चिम बंगाल में आज जय जोहर पेंशन है, जे जय जोहर पेंशन शायद हमरे मन कर आदिवासी स्टेट में भी न के, लेकिन आज यहाँ जय जोहर पेंशन है। आज हमरे मन कर आदमी मन जे 60 बरस से ऊपरे वाला उम्र कर माँ बाबा मने आज जय जोहर पेंशन पावत है। हमरे कर छुआपुता मने लक्ष्मी भंडार पावत है जे कि दोसरा स्टेट में हमरे मन कर न के। हमरे मन दे कि हमरे कर सामने में आसाम राज्य है जे आसाम में आदिवासी कर कोनो मान सम्मान न के। एखन भी आदिवासी समाज वहाँ कर एसटी सर्टिफिकेट लेकिन आंदोलन करे के लायक है, लड़ाई करे के लायक है, लेकिन सरकार कौन कौन सुनवाई न के। जहाँ बीजेपी कर सरकार है, बीजेपी बड़े बड़े बात करेला, आज आदिवासी कर बात के करेल, आदिवासी सेंटिमेंट के आनेल, लेकिन आदिवासी लेकिन कोनो काम नहीं करे। आदिवासी कर काम कर रहे तो एक नाम है कि ममता बनर्जी वही, लेकिन वही समस्त आदिवासी समाज के जोहर द्वारा न्यूज़ कर द्वारा मैं कहे चाहूँ समस्त आदिवासी हमने माने ममता बनर्जी के साथ में रह के आने वाला दिन आदिवासी समाज के आगे लेके जाए। जोहर, धन्यवाद। अच्छा, और एक तो बात जो तो के तनिक सुने के मिला कि आदिवासी कल्चर के लिए कुछ सामान वगैरह भी सरकार की तरफ से वितरण करे तो क्या जाता है? देखो, हमने मन कर मुख्यमंत्री ममता बनर्जी सिलीगुड़ी में आई रहे तो वहाँ घोषणा करके जाए जो मैं मानदेय देबू कही के, तो ऑलरेडी हमरे कर मानदेय चला है। हमने मैंने कायल मानाबाड़ी में हमने मन देव, अलीपुर में देव, झारग्राम में जहाँ जहाँ ट्राइबल आदिवासी मना है सब जगह में हमने मन कायल आदिवासी उनके मांदल, नगड़ा और का घंटी ये सब जिनिस हमने मन ट्राइबल डिपार्टमेंट के। हमीन कुछ मेला में जब ये दुर्गा पूजा कर मेला में जब कई जगह पे आदिवासी कर कुछ प्रोग्राम मन चल रहा था सेकरे हमीन उमन से और उमन से कुछ पूछ ली तो उमन के काहे कि उमन कर कहना है कि उमन के अगर साड़ी कर भी अगर व्यवस्था हो जाए तो बहुत अच्छा होता है। ये बात की कहा रहा है तो ये सब की व्यवस्था कराल जाए कि मैंने के कर लेकिन कहती रहे मैंने जेठो मने आदिवासी कल्चर प्रोग्राम होएला वाले साड़ी जे यूज होएल नी वो साड़ी भी मने अगर देवाल जाता सरकार के तरफ से और अच्छा होता कि ई सब कहत रहे औरत मने से इकर बारे में देखो। एखन एखन दौरे के मुख से मैं पहले बात सुन रही के तो निश्चय हमरे मन का सरकार मने कहे से आगे काम के करेला, ठीक है। तो निश्चय रो रे कहली तो हमरे मन इकर लेकिन भी विचार विमर्श करब कि सरकार इतना सारा काम कर रहे तो निश्चय ये वाला आने वाला दिन भी हमरे मन ताकि हमरे कर आदिवासी का जो मांग है से क्या हमने पूरा करे, लेकिन हमरे मन आलोचना के माध्यम से हमरे मन कोशिश करें। अच्छा, और लास्ट तारीख को आज आनंदपुर में तो कुमाटी हॉल का उद्घाटन करला, तो आनंदपुर का निवासी मन के का कहे चाहो? मैं आनंदपुर का निवासी मन के एक बात कहे चाहना कि आज हमरे मन के आदिवासी कम्युनिटी हो गया, ब्रिज भी हो गया, बिरसा मुंडा भी हो गया, तो आदिवासी समाज के मैं आज के दिन में यह कहे चाहना कि काल हमरे कर भगवान वीर बिरसा मुंडा का जन्म जयंती है कि हमरे के भगवान वीर बिरसा मुंडा जी के कही जे हमरे मन के एक समय हमरे मन कर समाज के आगे लेके के चले, लेकिन 25 वर्ष का उम्र में आज ओके मैंने शहीद हो पड़ल। तो काल हमरे मन सब आदिवासी समाज के कहे सब मिल के काल का जे अनुष्ठान है हमरे भगवान वीर बिरसा मुंडा के हमरे मने भगवान वीर बिरसा मुंडा के याद करब और धूमधाम से हमरे मने वो वीर महापुरुष के हमरे याद करब जे हमरे के लेकिन आज शहीद हो। और साथ साथ में मैं ये भी कहे चाहूँ कि आज जब हमरे मन कर लेकिन आदिवासी समाज कर लेकिन जब मुख्यमंत्री इतना सुंदर इतने अच्छा विचारधारा लेके चला दे तो हर आदिवासी समाज के मैं यह कहे चाहूँ कि अगर एखन भी हमरे मन आदिवासी समाज के आदमी बने हमने मन इतना अच्छा मुख्यमंत्री इतना सुंदर विचारधारा लेके आदिवासी समाज के आगे लेके कर लेकिन जो चिंताधारा रही के और लेकिन समस्त आदिवासी के मैं आह्वान करन कि हमरे मन ममता बनर्जी के साथ में रह के आने वाला दिन आदिवासी समाज के आगे लेके जाए। यह कहे चाहना कि हमने कर पश्चिम बंगाल सरकार माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के तहे दिल से धन्यवाद देख चाहना हमने कर ट्राइबल मिनिस्टर श्री ब्लूचिक बराइक के जे बीते 2021 में हमने कर यहाँ भगवान वीर बिरसा मुंडा कर जन्म जयंती मना ली। से जन्म जयंती में हमने मंत्री साहब के अनुरोध कर रही कि हमने कर आनंदपुर चाय बागान एक ठो बैकवर्ड जगह है के से बैकवर्ड जगह में हमने प्रोग्राम हर प्रकार का करीला, लेकिन हमने के यहाँ एक कम्युनिटी हॉल नहीं है। अगर हमने के कम्युनिटी हॉल अगर दे देते सर बहुत अच्छा हो, तो बात को उठो रख लें उकर ले फिर से धन्यवाद देवना। और हमने के यहाँ आनंदपुर कर चाय बागान आनंदपुर चाय बागान कर समस्त निवासी आज हमने कर कम्युनिटी हॉल हुई के बहुत खुशियाँ हैं, बहुत गर्वित हैं जे इतना सुंदर एक ठो भवन हमने के सरकार निर्माण करके दिले और हमने के यहाँ आनंदपुर चाय बागानवासी खुशियाँ हैं। तो आने वाला दिन हमने जिनिस जेहेतु हमने कितना बड़का एक ठो सरकारी प्रॉपर्टी दिले से के सबको मिल के जतन करो। समस्त चाय बागान का श्रमिक मैनेजमेंट बाबू स्टाफ हैं सबको मिल के अगर जतन करब तो चीज हो हमनी के रह के सरकार से हमने आवेदन कर रही से आवेदन के हमने के मान लाख स्वीकार करके दिला कितना बड़का अच्छा जिनिस के, तो ये जिनिस के देख रेख करे समस्त निवासी कर दायित्व बने समस्त चाय बागान कर श्रमिक भाई बहन। कितना बजट कर रहे हैं? 30 लाख लाख 30 लाख समथिंग। तो आज यहाँ का का माने सुविधा बना जाए से इकर में हमनी कर सरकारी हिसाब से एक जो भवन तो निक मिलो थे उकर साथ है हमनी कर फैन इलेक्ट्रिक के व्यवस्था है, टंकी है, बाथरूम है, टॉयलेट है, दुई ठो ऑफिस रूम है, कम्युनिटी हॉल कर जे एक ठो हमनी कर स्टेज है और यहाँ प्राय 300 बैठे लेकिन एक ठो व्यवस्था करो है जो मंच बना ले से ठो हमनी के सामने में दिशो थे तो के और सामने में फुटबॉल ग्राउंड है, जे भी बाहर से आवें फुटबॉल खेलवा हो चाहे कोई भी कार्य क्षेत्र का आदमी आवे अगर हमने के यहाँ तो मने यहाँ सेवा पावे। हमने बटले भरपूर सहयोगिता भी मिली और यहाँ कर जे भी निवासी हैं उमन से भी उमन के सहयोगिता मिली। हमने चाहिला कि यहाँ नाना प्रकार का अनुष्ठान होला जहाँ तहाँ से तो यहाँ हो हले इकर से का हो कि एक ठो हमने कर जे चीज़ जे संपत्ति हमने के मिले से कर एक ठो देख रखाव मजबूत रही। काले कि ये जिनिस के अगर हमने फाका छोड़ दो तो ये जिनिस तो का हुई कि जे खाली घर में जाली बैठे से लखे हो जाए तो इके हमने खाली नहीं छोड़े चाहिए, सब समय इके परिचालना कर माध्यम से चलाए चाहिए। और यहाँ हमने कर जितना छोड़ा मना है सब कोई कर राय परामर्श लेके इके अच्छा ढंग से हमने ऑर्गेनाइज करब माने जिनिस ठोके बजाय रखब हमने यह चेष्टा। हमने आनंदपुर चाय बागान का जितना भी श्रमिक चाहे मैनेजमेंट हो चाहे बाबू स्टाफ हो जे भी वर्कर आए हैं जितना भी निवासी आए हैं उमन से यह कहे चाहिए कि हमने के इतना बड़का एक ठो माने सुंदर चीज़ हमने के प्रदान कर लें हमने के राज्य के मुख्यमंत्री, तो से चीज़ के हमने समस्त समस्त भाई बहन मिल के जतन करके रखो और आवे वाला दिन हमने मैंने देखाए के चाहिए कि हमने इतना सुंदर चीज़ के कितना सुंदर से जतन करके रखी। और हमने के चाय बागान कर समस्त भाई बहन बना है जे मन खुशी होले आला हियाँ का उद्घाटन में उमन भी बहुत उत्साहित कर संगे आए रहे। उमन भी आसानी के रहे जे इतना बड़का चीज़ हमने के चाय बागान क्षेत्र में मिली। ये सब चीज़ हमने के टाउन शहर में देखे के मिलत रहे, लेकिन एखन हमने कर सरकार के माध्यम से गांव-गांव में भी मिलत है। मोर नाम परिश्रम चिक बरेक, मैं आनंद।